एक गुरु ने एक सेलो होता। अरे। एक दिन फरता फरता आया रा, एक एड़ो गांव आयो, एक एड़ी नगरी आई। वण नगरी रे में। अरे। हमें आया जको वटे आसण दीदो गुरु महाराज। अरे। और सेले है जको बापजी रे धूणो जगाइयो। हाँ। हन सेला ने कियो, भाई गुरु महाराज। हाँ। आज की रात तो अबे अठी विश्राम लियो। अरे। हवारे यहाँ पे जां अठा ती। हाँ। सेले कियो, कोई कोनी बापजी, आज की रात परा रुको अठे। हाँ। तो के कोई कोनी। हमें यो करे 1 रुपयो देन मेली बापजी है जको। सेला ने कियो, जा बाजार में जा, पर खावा रे वास्ते फल फ्रूट वे तो लेन आ। अरे। तो के बापजी ठीक है, जाऊं। हाँ। हमें गियो वटे बाजार में फरियो। अरे। हमें हैंग रो एक ही भाव चीज। ओना रा 5 किला, ओना रा 5 किला। हमें भाई पूछी, अंगूर का भाव है? तो के ओना रा 5 किला। तो के मिठाई, मिठाई ओना री 5 किला। हमें एक ही भाव हाले है। हाँ। क्योंकि वटे पोपा बाई रो राज। ओहो। देखो राज वटे पोपा बाई रो हाले, जो वटे हैंग एक ही भाव हाले है। हमें सेले जाणियो रे हैंग एक ही भाव, बापजी मने रुपयो देन मेली एक। मतलब पूरा हुआ 16 ओना। हाँ। हमें सेले है जो कहे पोटको बदियो है जी। केला ना, फ्रूट ना, मिठाई ना, बीज ना, पोटको बदी। हाँ। आन दे गुरु महाराज रे धूणे। हाँ। गुरु महाराज पूछी रे भाई सेला, मैं तने रुपयो तो एक देन मेली। हाँ। तू अतरो सामान कीकर लेन आई? हाँ। तो के बापजी अठे है के एक ही भाव हाले। हाँ। एक भाव हाले। के ना सेला, एक भाव पछे कीकर हालतो वी के। कड़ी थे चोरी कीधी, के कड़ी थे झड़पो कीधो, के काऊं कीधो थे? के ना बापजी, एक ही भाव हाले अठे तो। इयां को। तो के अठे एक ही भाव हाले तो सेला ओपरे अठे को रुकणो नी। ओपे अठाऊं हालो परा। सेले की बापजी थारे जाणा वे तो थे जो परा। मूं तो मारे अठी रूं। तो भाई गुरु महाराज कियो, थारी मर्जी। भाई रे परो अठे। पण बाळे सेला, अठे वही तो थारे में घात। अरे के बापजी मारे में घात काण हरू वे? को वे नी। तो के भाई ठीक है, थारे में घात परी वे, तो गुरु महाराज ने याद परा करजी। थारे मूं हाथी बेले आऊं। तो के ठीक है। हमें यूं करे गुरु महाराज तो गिया परा हवार वेता रा। अरे। हमें सेलो जी वटे जको हमें रोज ठोके हकरो हकरो मार थाए। ओहो। मिठाई ना बीजी ने 2-2.5 महीना हुआ। हमें सेलो जी तो खाए खाए हुआ एड़ा हेटा। अरे। राता माता। हमें एक हरू करी वटे पोपा बाई रे घरे चोरी हुई। ओहो हो। चोरी हुई जको हमें देन मेली फांसी रो बंदो। फांसी रो गालियो बनावे। कि जो भाई अण हेर रे में हैंगो ने जको मापो। अण गाला रे में जको अटकी जी, वो वही आपरो चोर। चोर। हमें बापड़ा वे फरे फरे न काया हुआ मनक। पण वणने फांसी रे माप रा तो कोई मळे ही नी। हाँ। तो के हमें कीकर करो? तो के हमें इयो करो। इयो करो के हमें हैंगो नी आपे अठे बोलावो के। लालच देन। के लालच देन बोलावो के, हाँ। हमें यो करे हैंग गाम रे में बाइक मेली है। अरे। बाइक मेली है, वटे के मीटिंग है, तो कहते हैंगी आवजो। आवजो। हमें हैंग पूरा गाम रे गया वटे। पण सेले की वटे काऊं है यारो। कोई जातो तो हूँ देखो नी के। हाँ के मारो वटे रिया मारो। हमें सेलो जी दे वटे। हाँ। हमें वटे गया सेलो जी हमारे गला मापतो मापतो घाली, सेला रे गला में बरोबर फिटो फिट आई। हाँ। हमें वटे मनके कियो कंडो ई से सोर तो। हमें सोर के ओई से, हाँ, पक्को ओई से के। अंडे के फिटो फिट आई है के। फांसी रो बंदो। हाँ। हमें यो करे, हमें मने सेला रे जो हमें मारवा री तैयारियां हुई। ओहो। हमें फांसी दो के सोरी कीधी जो के फांसी दो। हाँ। हमें यो करे की हमें सेले जाणी पर मरवा रा दन तो आया। आ गया। सेले कियो भाई, मने पूछी भाई थारी आखिरी इच्छा। आखिरी इच्छा मारे गुरुदेव ने एक रूपा मळवा को। आ मारी आखिरी इच्छा है। तो बोला थारे गुरु ने। गुरु महाराज ने याद कीधा ने गुरु महाराज है जको आया। आया वटे। सेला ने कियो, सेला मैं ने कियो कोनी तो। अठे वो गाम हकरो कोनी है। काला थोड़े नहीं रहणो तो। फिर वणे गुरु महाराज कियो खैर कोई कोनी। मूं आयु रो मैं हैंग रेडी कर आती। इयां को। हमें इयां करे ने मैं कहा, अब इयां करो, भाई लड़ी जाओ। लड़ी जाओ जको, पछे थूं कहिए फांसी मूं खाऊं, मूं को फांसी मूं खाऊं। जको आपरे हाथी थाले पड़े, इयां को। हमें गुरु ने सेलो बई लड़ाणा। लड़ाणा जको आणी भांतरा। हैंग पूछिए, पोपा बाई पूछिए, भाई थे लड़ी जो काणा रू? काणा रू लड़ी जो थे? तो के भाई के इयां है, कि जको फांसी खाई, वो अण गाम रो राज करी। हाँ। इयां को। पोपा बाई की अण गोम रो राज तो मूं करूं। फांसी थे कियां खो? आए? हाँ। गुरु महाराज कियो अबे तो सूटा। हाँ। हमें पण गुरु ने सेला तो वटाऊं तगड़िया। अरे। अण बेन तगड़ी वटा तकी। हमें वा सड़ी फांसी। हाँ। गुरु ने सेले तो गरिया पगरखा हाथ में जको होरा रीजो। हाँ। बड़े बूढ़ी थारा कौन। दकी नाटा। तो धन्यवाद सा, ओ चुटकुलो आपने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, म्हारे चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।